ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा हनीफ कवडी पीर सवारीची मिरवणूक मोठ्या थाटात काढण्यात आली रविवार दिनांक वीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाच कंदील चौक मोदीखाना सोलापूर येथून कवडी पीर सवारी मिरवणूक मोठ्या थाटात काढण्यात आली यावेळी माजी नगरसेवक तौफिक शेख व मोदी मस्जिद ट्रस्टच्या व अष्टभुजा देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांचा सत्कार समारोह करण्यात आला

यहाँ पर जो पटाई जाते हैं और सभी हिंदू मुस्लिम भाई मिलकर इसमें शामिल होते हैं जुलूस में प्रोग्राम में हर चीज़ में मैं यहाँ के जो कमेटी के लोग हैं हमारे जो नौजवान साथी हमारे बब्बू सादिक मास्टर इमरान शेख शाहि जुबेर लोंगी शाहिंग पटेल और हमारे संतोष कदम जितने यहाँ के जिम्मेदार लोग हैं आकाश मस्के वक्से तो और सोनू खरात और हमारे सभी यहाँ और जो अध्यक्ष है जुबेर लोंगी इन सभी और सभी और अहम बात यह है पूरे सोलापुर शहर को मालूम है हमारे इस मोदी बाग में पाँच गंदिल में हो यहाँ पर हमारे मोदी बाग की जो मस्जिद है वो तकरीबन एक एक सौ दस साल पुरानी है और उसके सामने ही अष्टभूजा देवस्थान का जो ट्रस्ट है वो भी सामने है और अहम बात यह है यहाँ सभी जाति धर्म के जो लोग हैं मिलजुल कर रहते हैं हर त्यौहार में ईद बारात में हर सन के अंदर एक दूसरे के सुख दुख में आते हैं मैं सभी मोदी बाग के लोगों को शुक्रिया अदा करता हूँ और जो देवस्थान के हमारे जो लोग हैं, जो लोग हैं यहाँ पर मस्जिद का जो काम चल रहा था आज तकरीबन कई सालों से काम पूरा हो चुका है और इसका जो कुछ मसला हुआ था जो जो औरंगाबाद के वॉक बोर्ड में इसका निकाल आया वो सादिक मास्टर के फ्लोर में आया उनकी जो टीम है नासिर ख़ान हो लाल संगी हो जार भाई हमारे जे एडम साहब सलीम भाई इमरान के वालिद और सभी यहाँ के जितने लोग हैं तो सब मिलजुल कर कहते थे सोलापुर शहर में मस्जिद की जो तमीर का काम है वो तारीफ़ काबिल है जो कई सालों से नहीं हुआ ये तकरीबन छः आठ महीने में हुआ मैं सातिर मास्टर का लाल साहब का नासिर खान का सलीम भाई का और जैकेट टी सी साहब का रियाद टी सी का जितने यहाँ के जिम्मेदार लोग हैं सभी लोग मुबारकबाद देता हूँ ये मस्जिद के तामीर के काम आप सब ने मिलजुल कर अच्छा किया इसलिए यहाँ के जो बात कर थोड़ी पीड़ के जो हमारे साथियों ने मस्जिद के काम अच्छा हुआ बोलकर सभी ट्रस्टियों का मंदिर के ट्रस्टियों का सत्कार किया मैं सभी साथियों का शुक्रिया अदा करता हूँ मुबारकबाद देता हूँ और इसी तरह मस्जिद में कुछ लोग दिशा पर करते गलत पे में करते ऐसा ना करते हुए मस्जिद के जो तैमी के काम हुआ मस्जिद में जो मोहब्बत एक ही इतफाक़ है मस्जिद जो अल्लाह का घर है सभी मसल के लोग आते हैं नमाज़ पढ़ते हैं यहाँ पर शिकायत का मौका कोई नहीं देते हुए सब मिलजुल कर मस्जिद में काम करना सब लोगों में एक ही इतफाक़ मोहब्बत रहना ऐसा मैं लोगों से अपील करता हूँ गुजारिश करता हूँ और जो हमारे सभी साथियों ने हमारे यहाँ मेरा और सभी मंदिर ट्रस्ट के लोगों का मस्जिद ट्रस्ट के लोगों का जो सत्कार किया मैं उनका शुक्रिया अदा तो, तो मुकबा देता हूँ इसी तरह ऐसे ही प्रोग्राम हमेशा करते रहे और जुलूस जो है किसी को तकलीफ न हो और इसका जो आवाज़ है वो मीडियम रखकर आवाज़ कम रखकर, वो जुलूस में सही तरीके से यहाँ से शुरुआत होना वापस जब आते हैं जब इसकी इब्तदा होती है उसमें भी किसी को अपने हर धर्म के समाज के लोगों को गालबोट नहीं लगना किसी का दिल नहीं दुखना ऐसे गाणे मत लगाओ अमन सुकून सुकुन शांति से जाओ इतना कहता हूँ फिर एक बार तमाम जो कौडी फेर का अध्यक्ष है हमारे बब्बू का ग्रुप आहे पूरा इमरान का ग्रुप आहे सबको हूँ शुक्रिया खुदा मोदी भागातील आज हा जो उत्सव आहे पारंपरिक उत्सव कौडी फेराचा आज मिरवणूक आहे आणि मोदीमधील सर्व धर्म हिंदू मुस्लिम आम्ही एकत्र येऊन हा प्रत्येक उत्सवात सहभागी असतो आणि असं लागचं कारण आहे की आम्ही सर्व मुस्लिम बांधव हिंदू बांधव म्हणून ही जे एकतीचा संदेश आहे समता बंधुता एकता ह्या पद्धतीने सर्वांनी एकत्र येऊन प्रत्येकमेकांच्या सणामध्ये आनंद घ्यायचा आनंद घ्यायचा हीच कायम परंपरा नवीन युवकांनी सुद्धा अवलंबिली ह्याचाच आनंद वाढतो आज सगळे यंग जनरेशन पोरं आहेत आज चांगला उत्सव साजरा करत आहेत आज या त्योहारामध्ये सगळं आनंदी दिसतंय वातावरण आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज सगळ्यांनी सगळे नव्या युवकांनी पो प्रत्येकांना फोन करून आग्रहरित्याने तीन तीन वेळा चारच्या वेळा फोन केलं की मामा तुम्ही या कार्यक्रमाला आज आपला उत्सव आहे मिरवणूक आहे हा एकमेव मला वाटतं की पिढ्यान पिढ्या हे असंच चालत राहणार आहे आणि मोदीची एकता अखंडता कुठं का काही घडो पण ही, ही एकता अखंडता कायम पिकून राहणार आहे हे मी आम्ही सर्व दोन्ही समाजातर्फे आम्ही आव्हान करतो की असंच सगळीकडे वातावरण राहावं सोलापुरात आणि हीच एकता राहिल्यानंतर कुणाची टाप राहणार नाही आपल्यामध्ये भांडणं लावण्याची त्यांनासुद्धा हा संदेश आहे मोदी भागात हा उत्सव कायम करून राहणार आहे आणि आजच्या या कार्यक्रमाला आणि आज आम्ही मंदिर आणि मस्जिद समोरसमोर आहे आणि एकमेकाला आम्ही एकमेकाचं सहकार्य करतो आणि आम्हाला इथं आजपर्यंत कधली एकमेकामध्ये भावना कटुता कधी जाणवली नाही एकमेकाला सहकार्य करतो आणि मंदिराचं नूतनीकरण झालं त्याकरता म नवीन म मस्जिदचे ट्रस्टी आमचे मित्र सन्माननीय सादिकबाई यांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य करून चांगल्या पद्धतीने सर्व टीमला एकत्र घेऊन चांगल्या पद्धतीने वातानुकूलित असं ते मंदिर मस्जिद केलेलं आहे आणि त्यांचंसुद्धा सहकार्य आमचं आम्हाला मंदिराला असतं आणि आम्हीसुद्धा मंदिर म मंदिरातर्फे त्यांना मस्जिदला काय थेट नाही त्यांना सहकार्य आमचं असतं म्हणजे हा एकोपा कायम राहणार आहे हे मी समस्त मोदी वाशियातर्फे आव्हान करतो की आपण ह्या धन्यवाद सगळ्या चांगल्या पद्धतीने करावं